और हरे संगवारी हो, ये हमर कंबल संगवारी मैं ह निकाले हंव भैया बेचे बर, अगर कोई ग्राहक मिल जाए तो दे देना भैया, एक पीस 150 में। एला सबला निकाल के फेंकने के बाद में ना संगवारी हो, हमला यहाँ रखना है सीमेंट, बहुत सारे संगवारी, 600-700 बोरी सीमेंट रखना है यहाँ। तो संगवारी हो रे हरे राजेश, और एकर काम हरे संगवारी रोज भर हथौड़ा मारे के। आप देख सकत हो कैसे काम। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज के का नजारा रही, कैसे टाइप के रही, चल दिखाबो संगवारी। तो चलो संगवारी, वीडियो में आप मन मस्त बने रहो भैया, है ना। तो संगवारी, सबसे पहले तो आप मन ला दिखाता हूँ ट्रेन चलथे संगवारी, रांग रांग झांय झांय वाला। आप मन देख सकत हव, ये लास्ट वाला मुंडी हरे संगवारी हो। और ये तालाब हरे भैया, आप मन ला मैं दिखा रहे हूँ पिछले वीडियो में भी। और ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, ये साइड गांव वगैरह मन है, घर वगैरह है, जो भी है संगवारी हो। और ये हरे हमर कंटेनर संगवारी, आप मन देख सकत हव। आज यहाँ जो कंटेनर में जो भी सामान है, वो सब ला निकाल के बाहर फेंकना है संगवारी हो। हाँ, वैसे तो एला सबला निकाल के फेंकने के बाद में ना संगवारी हो, हमला यहाँ रखना है सीमेंट, बहुत सारे संगवारी, 600-700 बोरी सीमेंट रखना है यहाँ, है ना। ये सामान ला हमला सबला साइड करना है आज, तेकर सेती पूरा खुला करके रखे हन संगवारी हमन एक कंटेनर ला। आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। और हरे संगवारी हो, ये हमर कंबल संगवारी मैं ह निकाले हंव भैया बेचे बर, अगर कोई ग्राहक मिल जाए तो दे देना भैया, एक पीस 150 में। बस मोर रोड के किनारे, ये रोड हरे, और रोड के किनारे मोर सिर्फ दुकान लगिस हे भैया कंबल मन के। काबर के संगवारी, अभी जाड़ के महीना हरे, जाड़ के दिन हरे, तेकरे संगवारी सस्ता में बेचथंव भैया मैं ये कंबल 150 रुपया में। ऐसा टाइप के नज़ारा हरे। और ए दहा ले ग्राहक गुजरथे, पर संगवारी कोई खरीदे बर तैयार नहीं होय भैया, कोई पूछ के नहीं देखे, लागथे अब मोला चिल्लाय ला पड़ही 150 में, 150 में ऐसे कह के। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी, ये बांध के पार हरे, एकर बर लोग बाग मन घूमत रथे। चलो संगवारी, आगे के नज़ारा आप मन ला मैं दिखाऊँ संगवारी हो, कंबल खरीदने वाला बंदा मन कै झन आथे तेला, है ना। तो संगवारी हो रे हरे राजेश, और एकर काम हरे संगवारी रोज भर हथौड़ा मारे के। आप मन देख सकत हो कैसे काम में लगिस हे भैया। ये ऐसे मारना है संगवारी हो, रोज हथौड़ा, हथौड़ा मार मार के काम चलाना है भैया, काम करना है। ऐसे टाइप के नज़ारा हरे, ये हमर DGI हरे, ये हरे हमर विदेशी भाई, ये हमारा उस्ताद। कुछ बोलो उस्ताद। हेलो, हाय। संगवारी हो, ये हरे हमर अन्ना साहब, आप मन देख सकत हव कैसे कटिंग करत हे भैया। ग्राइंडर में वो मशीन के जो बीट ला ठीक करत हे संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और ये दोनों बंदा मन है, ऐसे टाइप के नज़ारा हरे।